हेलो, हेलो, हेलो। जय श्री राम, राधे राधे। आइए सुनते हैं कामदेव प्रसाद जी की कथा। बात हे, त भगवान सब बर जोड़ी जांवर बनाए। तग शिव जी अउ पार्वती के रिश्ता तय हो गे, शनिचर के तेल, एतवार के माइन, सम्मार के बरात। हमन दिन तिथि धर के आ गेन महाराज। शिव जी कहे लगे, देखो रे भइया, अब शादी तुमन करत हो जी, अब जे दिन मउर बांधे ल कहू, ते दिन बांध दूहूं, मोला का हे। तब तो देवता मन कथे, कस जी गन हो, कइसे? खर्चा ल हमन उठात हन, कम से कम मड़वा ल डारो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो गन मन कथे, चलो भइया, खूंटा काटबो की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खूंटा काटिन, मड़वा डार दिन, अइसने नहीं, समियाना वाला, डारा के मड़वा, चमाचम, अउ डारा के मड़वा डारिन त रात के हो गे अंधियार, उहां कहां कइसने हलोजन पाबे, कैलाश में, उहां लाइन वाइन नइ हे, कते मरे बर ट्रांसफार्मर खींची, लाइनेच नइ हे उहां, कइसे करबो यार? कथे एक काम करो, मनिहार सांप मन ला बलाओ, अउ मनी लगही तब अंजोर होही, बड़े बड़े सांप, एती देखना हो, सांप निकले हे, अंते ल देखथस, बड़े बड़े सांप। अब एक दू ठन थोरे, चारों मुड़ा सांप बइठ गे, अब मनी लुलक दिन ददा। हाँ, अतका अंजोर हो गे, त अंजोर में अंजोर झपाथे आदमी। देख ना कथे, दिखथे ते तोर ऊपर मरत हंव झपाए बर। जादा प्रकाश घलोक ठीक नइ होय, त तो एक्सीडेंट होथे, ओती ले हाईवा आथे, एती ले पिकअप जाथे। ये कथव का ये होई तो। कइसे? हाईवा के अंजोर में पिकअप वाला चकचका गे, पिकअप के अंजोर में हाईवा वाला ठेंसा गे, अउ का? अंधियार में मरिन धुन अंजोर में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नेत्र सही जाय ततका प्रकाश ठीक हे रे भई। कइसे करबो यार, अब्बड़ अंजोर हो गे। त एक काम करो, एक ठन मनिहार सांप मनी ल उलगही, त एक ठन लीलही, एक ठन उलगही, त एक ठन लीलही। आरी पारी उगले अउ आरी पारी लीले। उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। रग बग, रग बग होथे गा। उही ल देख के झालर लट्टू बने, ओकर बबा ल झालर लट्टू जानथे। शंकर जी शादी में सांप के झालर, मनी के झालर, हमर तुंहर घर वायर वाला झालर, ओ डहर कइसे नइ जलत, रुई कथे उड़ गे हे का? उड़े नहीं ददा, मनी उगलत देरी अंजोर, लीलत देरी अंधियार। तोरन वाला तोरन, माइक वाला माइक, समियाना वाला समियाना, झालर वाला झालर, रग बिग चक मिक बगा बग। गांव भर के बीड़ी बांची, बांच गे का? बाजा, कहां के बाजा अच्छा हे रे? कथे जाव डिमानी में की। नीचे हावे नहीं बाजा। कइसने वाला हे? लड़ंग झरंग वाला हे? अब बैंड बाजा हे ना, अब बैंड मतलब टेड़गा, ओ काला सोच बाज। त आते साथ एक झन निशान बजात रहिस ददा गुरुजी संग। गुरुजी मांदर बजाई त वह अइसे निशान ना गा, अतकी बार रथे ते निशान तो कथे का? हव। हाँ, इहां का हाथ ले बजाइस हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमर डहर के निशान वाला मन अइसे ओरमा के बांधे रथे। ये ते हत्ते में बांधे रथे। से करे हो जोर से। मैं कहां, एको घांव पेट वेट ल पर दिही त गड़बड़ हो जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहां बाजा अच्छा रे? त जाव डिमानी। हाँ, गाड़ा बाजा, डफड़ा, निशान, मोहरी, दमऊ, गोला, देवता कारज के बाजा हे। तान के फूंकथे मोहरी वाला। ये अइसने रथे मोहरी, ये दे, ये दे। एला देखाय बर धर रथों आजकल। काबर आजकल केसियो निकल गे हे गा। ये नंदा गे हे तेकरे सेती ये दे, ये दे। ये मोहरी का कहाथे? सोरोरो जाते सार सोहारी खाहूं कहाथे। आजकल सुंदर से डफड़ा, वो डफड़ा लफड़ा कराता रे। एक हाथ के मोहरी टिरी टिरी करथस। उहां तोर मौसी दाई रथे तो कहा, जाते सार सोहारी दे दिही, तो डफड़ा लफड़ा करत हो, डफड़ा का कहाथे? जब भे दिही, तब भे खाहूं, जब भे दिही, वो कहा, अइसे अइसे चढ़ाथे नहीं डफड़िया, तुंहर काम इसने पीटत था। फूट जाही ओकर बबा नहीं बांचे। अतकल सुंदर सो निशान ह गा, त निशान ह जिलेवा बाजे दाई हो। अतकी बड़ कनिहा यहाँ पर निशान ल बांध देबे, ओ रेंगत रथे अइसे। मोला त कष्टुटी हो हे भइया, 10 किलो के मेलथल झुलाय काला बरोबर रही। वो निशान कथे, "अरे, हमू बाप के बेटा न, कोई कमी नहीं।" त वो निशान का कहाथे? गोंज गोंज के खाबोन कहाथे। तान तान के मारथे नहीं निसनिया, गोंज गोंज के खाबोन कहे। अब ओतका जोर से मारत हे त पिरात होही नहीं। चल तो बजने ले चमेटा दे दे, बकला उधर जही ओकर। का जोर से मारबे त नहीं पिराही वो, पिराथे। वो निशान ह रोथे कइसे कथे, "मर गेंव ददा, मर गेंव ददा," कही वो निशान। अब मर गेंव ददा कथे तेला चुप कराथे वो निसनिया। एक हाथ के चमेटा ल छोड़ दिही अउ कोहनी ल मढ़ा दिही। अउ कइसे कही, "चुप, चुप, चुप, चुप," कथे तो कहां मार तो डारे हे, तो काला चुप करा। अतकल सुंदर सो टिमटिमी दमऊ गा, अब्बड़ डिंगरा, ओला बजाने वाला तक डिंगरा। नी दमऊ वाला ल देखबे, टोपी लगही, चश्मा पान दबही, टाई कसही, बेल्ट लगही, जूता मोजा, पछत्था जवान, अउ बांधे कतका बड़, अतकी बड़। ओ कहात रथे कइसे? लुरु बुटु, लुरु बुटु। वो शुरू करत हे दमऊ वाला। अब एक ठन अउ कथे कइसे, जतके बेर दिही ततके बेर खाहूं, झिम झाम देख के मड़वा म चघ जाहूं कथे। अउ सही बात हे, सब बाजा ल एक तीर में राख दे, अउ दमऊ थुनिया म टांग दे। काबर? कुकुर माकर लेग जाही। अतका ल सुन डारिस गोला गा, ए दे, ते गोला सियनहा हे, ए गोला कथे, देखो जी, शंकर जी के शादी भइया गड़बड़ नइ करना। ते गोला का कहत हे? अइसन झन कर, अइसन झन कर, एक हाथ अइसन झन करो, नइ संगीत बिगड़ जाय। तब तो पिछोरी धोती पहिरा दिन, तेल चघनी मौर अउ सुंदर तेल हरदी चढ़े लग। ता एका तेल चढ़ गे, एका तेल चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। एक तेल चढ़ गे, एक तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बाजन कुम्हला। दुई तेला चढ़ गे, दुई तेला चढ़ गे, मोर देवा नारायण, मोर देवा नारायण, मड़वा में दुलारू तोर बादन कुम्हला। दुई तेल चढ़ गे, दुई तेल चढ़ गे, मोर देव नारायण, मोर देव नारायण, मड़वा में दुलारू तोर बाजन कुम्हला। सुंदर तेल हरदी चढ़े लग गे। हाँ। शंकर जी महाराज के तेल हरदी बर नानिन का तेल हरदी ले काय? ये चिटिया, हाँ, तेल हरदी में नइ चुपराहूं किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये ला नइ चुपराहूं, आई, ये तो नेंगहा हे, नेंगहा हे ना, हाथ में चुपरा, किस्सा खतम कर। आई, ये तो रात भर चुपराय लागी, रात भर चुपराहूं, कथे हव, तब भभूत ला लानो, तो एको 2 किलो होही महाराज, भभूत ह नइ पूरे, नइ पूरे, ते काम कर, मसान गड्ढा जा, अउ चिता के राख ला लान, 3 दिन ले चुपराबे त नइ सिराय किहिस। चिता के राख, आदमी भुंजा हे तेकर राख, हमन मर जथे तेल छुआ मानथन। कइसे? कोनो मर गे तेल देखना पसंद नइ करन, कोनो लानत रही लाश ल तेला दूसर लानत हे तेल देखबे या, अरे मरथे तेला तहू देखना चाहिए, अब ते मरबे अउ कोनो नइ देखही त। तहू ला त मरना हे का? ये दे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सम्मान करथे, दूसरा के शौक सम्मान करबे, त ते मरबे तब तोरो सम्मान होही भाई। ये कइसे? अब पवित्र होके ते का छुआ? क्षिति जल पावक गगन समीरा, अउ पंच रचित यह अधम शरीरा। पांच तत्व होके तेकर का छुआ हे गा? हाँ। छुआ कोन ल माने के? जेला खाना हे तेला नइ खात हस, अउ नइ खाना हे तेला खात हस। उही आदमी छुआ माने के। बोकरा बरस बरस करथे। बकरा ह बरस करथे का कथे, सुकुरदुम हो जाथे। कइसे? धुन लाइफबॉय धर के तरिया नहाय जाथे। न तो नहाय नहीं, न बरस नहीं करे, तेला खाथे आदमी। मछरी, ते थूक दे लब ले लील दी। अउ नइ पतियाबे त काली तरिया म जहू ही करा। तोर थूकत देरी जी, लीलत देरी नइ हे। उला सियान मन हाना बनाय हे, तोर तो कहा, थूके ल चांटत हस कही। ते थूकबे तेल मछरी चांटत हे, मछरी ते चांटत हस। गड़बड़ होइस नहीं। बरहा सुरा वो नहीं, वो घूमत रथे, कतका दूर ले रे, दीमानी के एरिया हे। खाना हे तेला नइ खात हे, अउ नइ खाना हे तेला खात हे, इही छुआ माने के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शंकर जी संदेश देत, मर गे तेकर का छुआ, वो तो पवित्र हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चिता के राख के तेल हरदी चढ़ाय लग गे, सात तेल चढ़ा दिन, सात तेल उतार दिन, खाइन पीन सूत दिन। अब बिहान दिन मंगल गान मड़वारी मंत्र। ता राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। राम धारे धनुष लक्ष्मण धारे बाण। सीता माई के खोजत बर भैया निकल गे हनुमान हो मणि माला में। मणि माला में भैया खोजत हे हनुमान मणि माला में। मणि माला में भैया खोजत हे हनुमान मणि माला में। मणि माला में भैया खोजत हे हनुमान मणि माला में। मंगल हव, चलो, चलो, जल्दी नौहा खोरा, बरात जाना हे। तब तो नौहाइन खोराइन शंकर जी ला, अउ नौहाइन खोराइन तो शिव जी सिंगार पसंद नहीं, अउ भभूत ल चुपर दिस गा, अउ भभूत ल चुपरे हे, बड़े जान बघवा खर्री ल कनिहा में, सांप ल लपेट दिस, पूछी कोच का हे, मुड़ी निकले, खुले झन दो कहा कही। घुटवा म सांप, कनिहा म सांप, अइनी गला म सांप, दूध के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा म गंगा, अउ मौर बांधिस ते जटा मुकुट अहि मौर संवारा। सांपे सांप के मौर अइसे। अभी मेड़ पार छोले ल जाबे ना खेत खार में, त एक ठन अंधरा सांप निकलथे, वो सोन चांदी ज्यादा चमकथे, सूर्य के प्रकाश में उसने सांप, ओकरे मौर बांधिस अइसे वाला। त पहिली अइसे मौर बांधे, हाँ, मौर अउ सौंपे बर अइसे सौंपत बने, झपिया के लुगरा, अब हाथे में हे तेला। आजकल अइसने वाला मौर नहीं चले। हाँ, सफारी सूट बड़वा बड़वा खोसरा लगा दिन अउ राखी अतकी बड़ मौर यहाँ कनपट में हाथे में। त कइसे मौर सौंपे? अइसे बंधाही त सौंपत बनही। झपिया के लुगरा, अउ हाथे में हे तेला। झपिया के लुगरा, कनपट ला, त मार खाए बर दूल्हा बनत हे सजरहा। वो तो गाना बने हे वो। चेहरा छुपा के रखना, डोली सजा के रखना, लेने तुझे आ गोरी, आएंगे तेरे सजना। तब शाहरुख खान अउ काजोल के सब तो टीवी मोड़ा दे, काला नहीं जाने। अच्छा चीज के अनुसरण करो। पहिली गाना अब के गाना में बड़ अंतर। पहिली गाना, तेरे मन की गंगा और मेरे मन की जमुना का, बोल राधा बोल संगम होगा कि नहीं, ये पहिली गाना। अब के गाना ते बोले सकस ना सुने सकस, सब तमाशा हो गे। ता भगा के ले जा उड़ा, मार रो घलो। वो कोन, वो गाना बनइया ल खोजत हूँ मैं। ते गाना बना दे भइया, दुनिया बिगड़ गे कहे। एक ठन अउ चलत हे अभी, तागा। फूलमती तोला कइसे लागथे, कथे, गरमाथे अउ कइसे लागथे? तोला लागत तइसे वोला लागत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता हमन इहाँ दिन भर कुमकुमा गे हन ते। अब गरमाथे तेला गरमाथे, अउ पूछत हे वोला, फूलमती तोला कइसे लागथे? गरमाथे दादा, तोला लागत तइसे हमला लागत का, ओकर शरीर अलग थोरे हे भाई। पहिली पति बर गाय ना, त भगवान ला समर्पण रहय गा। त तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे। सबो झन ला गाना हे, अपन अपन पति बर। अउ जे ताली नइ बजे हे ना, समझ जाओ, खटर पटर हो का हे वो घर। प्रेमे नहीं है तब कैसे, सब ला ताली बजाना है। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। गोलू कबे ट्रैक्टर वाले डिमानी से 200 रुपये सप्रेम भेंट अर्पण करे हे भगवान के चरण कमल में। यश प्रताप सिंह गबेल 200 रुपया माल खरौदा से भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। उत्कर्ष गबेल बोर्दी, उर्जित गबेल, लवन्या गबेल एवं भार्गव गबेल डिमानी से 400 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। भरतलाल यादव पंच वार्ड नंबर 9 से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। रामाधार सिदार पंच वार्ड नंबर 4 से 100 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। भोजराम पटेल पूरा परिवार, हाँ, गुरुजी केरी बंधा से 101 रुपये द्रव्य दान अर्पण। ईसी महंत के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण। गोविंदा गबेल विद्युत विभाग बुंदेली से 51 रुपये द्रव्य दान अर्पण। चिरंजीवी गबेल आड़िल से, हाँ, जन्म दिवस के अवसर पर 200 रुपये द्रव्यदान लालेंद्र कुमार गवेल अउ स्वास्थ्य विभाग सक्ती इकर ओर से 200 रुपये द्रव्यदान अर्पण होहे। भगवान मनोकामना पूर्ण करे। वर्षा कुमारी गवेल, हाँ, बोकरेल से 501 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। चंद्रा ट्रेडर्स कनेटिक से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। डॉक्टर भुवनेश्वर साहू 121 रुपया भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरुण कुमार गवेल दर्रा भांठा से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। अनीश कुमार, ज्योति कुमारी और श्री गंगाराम पटेल 151 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। केसर दास, हाँ, गांड़ापाली से 50 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। चंद्र प्रकाश साहू, नरेंद्र साहू, कोमल साहू, चित कुंवर साहू, फिरतूराम साहू के ओर से द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मनोहर लाल गबेल बिमानी से समस्त परिवार के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। अंजू गबेल चैनपुर, बेटी ग्रीसा गबेल चैनपुर से 200 रुपये द्रव्यदान अर्पण। मनीष सिदार 100 रुपया, विकास निषाद 100 रुपया, कुमारी प्रिंस बरेठ, उर्वशी बरेठ के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राहत सिदार सल्ली से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। रुपेश, संध्या, सारथी, धर्म जयगढ़ वाले के ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। अच्छे राम पटेल कनेटी से 100 रुपये द्रव्यदान अर्पण भगवान के चरण कमल में। जीवनलाल यादव, सज्जन यादव डिमानी की ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। पुष्पांजलि, दुर्गेश्वरी, भूमिका, याचना, यशवंत, दुर्गेश एवं समस्त निषाद परिवार, राजू चाट भंडार डिमानी की ओर से 500 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। समस्त दास महंत परिवार की ओर से सम्मत दास महंत 50 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। विशाल राहु, अभिषेक सिदार 100 रुपये द्रव्यदान अर्पण। सूरज, तीरथ, नीरज के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण। गुरुजी के नाती नतनी अभिनव, आयुष, आशीष सिदार परिवार के ओर से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हर्षित रुचि यादव के ओर से 50 रुपये द्रव्यदान अर्पण। प्रेम से बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। समस्त दानदाता मन के भगवान मनोकामना पूर्ण करे। अउ बोले लागथे, नहीं बोलबे त घाटा होथे। एक जगह उसने कीर्तन में चल देन, अउ चलत रहा कीर्तन, त एक झन लगा लूंगी कहा के गुरुजी, अउ थोक थोक लगाए रहा। हाँ, ए महाराज, कइसे कहाथो? अपन सुन में रहा। अउ काय भइया, अउ पइसा दे त मोर नाम लेबे त तो पइसा वो लपट के दे रहा, इसने 100 के नोट ल दू ठन ल। अइसे लपेट के दीस गा, लपेट के दीस त का नाम हे भइया? फलाना राम। अब फलाना राम के ओर से 100 रुपया कहि देंव मैं, ओतका जुवान तो चल दिस वो। अइ नहीं, महूं नहीं जानंव मैं डबल हे कहि। अब 200 दे रहा, लपेट के चढ़ा रहा, फलाना राम के ओर से 100 रुपया। अब बिहनिया हमन नहाए चल देन बांधा में, आ तरिया ल देखेन ऊपर ले नहीं, तरिया में चल दिन, चलन भइया, बूड़ के नहाबोन कहि। हे नहीं? त इसने बांधा में चल दे रहन, वो बांधा में चल दिस बिहनिया। ए महाराज, अइसे कथे। कोन हरे कथा बोले ये कथा? मिही तो भइया, तिही बोले हे कथा, कथे हव, त काली में 200 दे हों तोला, हे नी? अउ 100 रुपया जय बोला हे, बोला हे ते तोरे, अउ नी बोला हे ते मोरे। अरे देव रे भइया, एला 100 रुपया। उ दिन में आथे तेला बोल देथों, काबर घाटा हमर हो जाए। का ठिकाना हे ओकर, फेर मांग ली त नहीं गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। अरे माटी के चोला, अरे माटी के काया, हरि के भजन गुना गा ले नना। जब जनम धरबे कुलिया के, ये जम्हावथे जी, ये ओंघावथे। ये जम्हावथे जी। सब ला ताली बजाना हे। हाँ, वहाँ करे हो, हाँ। वो धुरिया में आ करी ते मैं देख पारे हों। वो समझ के मोला, वो इधर ही नहीं जमा हे। सब ला ताली बजाना हे जोरदार। ता कलजुग के दू झन दूत, एक झन नाम के ओंघासी, अउ एक झन के नाम जम्हासी। कथा होथे तिकर भेजथे वो। जाव रे, बड़ भारी वहाँ डिमानी में कथा होथे कहे। ओ जम्हासी पहिली आथे। अइसे करबे तहन गरी फेंकथे ओंघासी। चल दू गई तो खटिया के ढेकना बलाथे। वो टूंग ले उठी अउ घर धार रेंगही, ओला कथा वथा नहीं सुहा। चलो ताली बजा जोरदार, मन आनंद हो जाए। झूम झूम के ताली बजा। हाथ ऊपर। आज भज ले मत सुत काली। काली, जनबो पाप के बिरवा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जियरा। गा ले मनवा, तर जाही तोर जीवा। पहली मैं बंदव गोड़ हाथ के लमैया ला, दूसरा मैं बंदव पाखा के ओधैया ला, तीसरा मैं बंदव आँखी के मुंदैया ला, अउ चौथा मैं बंदव मुंह के फरैया ला। अरे कन्हो कर बैठो, कम से कम भजन तो करो। अउ डोकरी ढाकरी मन लमातिन ते बनतिस गा, बने बने हे ते मन, हमको क्या करना है कि सब ला ताली बजाना है, कन्हो कर बैठव, भजन ला करव। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जियरा। हरि भजन ला गा ले रे मनवा, तर जाही तोर जीवा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। तैयार होय लगे शंकर जी महाराज, भभूत रमे हे, जटा मुकुट अहि मौर संवारा, सांपे सांप के मौर बांधे हे। ओतकी जुवार देवता मन बरात जाए बर अपन अपन वाहन में वो मन पहुंचिन ददा, है नी? अजी लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। लगे सवारन सकल सुर हो राम, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। वाहन विविध विमान हो रामा, रामा सिया रामा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में पहुंचे लग गे। शिव जी देखिन ते देवता मन कहे लग गे, अरे हमन अतका सुंदर समरेन बरात जाए बर जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये दूल्हा ल देखथन त वह जगह बूता बरोबर, ओतकी जुवार विष्णु जी पहुंच गे। विष्णु जी कथे का हो गे? अउ देख न महाराज, हमन बरात जाए बर अतका सुंदर सजे संवरे हन, अउ दूल्हा ल देखबे जगह बूता बरोबर। विष्णु जी कथे तुमन बने पहिरे हो ना, छोड़ो जगह बूता हे ते किहिस। एला सुन डारिस शिव जी हा। शिव जी कथे हव भैया, हमन जगह बूता हन, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत हव। हमर लइक ला हम बलाबो कहिके, जतका भूत परेत हे ते मन ला नेवता दे दिस। आओ। अजी कौमुख कही विपुल मुख काहू, रामा सिया रामा। कौमुख हीन विपुल मुख काहू, रामा सिया रामा। विपुल नयन कहु बहु पद बाहु,